छत्तीसगढ़ के जम्मो खबर मा फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। देश भर म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के मनाए जात हे जन्मदिन। पीएम मोदी के जन्मदिन के मौका म प्रदेश म कई कार्यक्रम करे गए हे आयोजित। सीएम भूपेश बघेल अउ रमन सिंह पीएम मोदी ला दिन बधाई। छत्तीसगढ़ के वन अउ परिवहन मंत्री मोहम्मद अकबर कहिस, विधि विभाग कति ले केंद्र सरकार के मोटर व्हीकल एक्ट प्रावधान के करे जाथे परीक्षण। एक्ट लागू करे के बाद राज्य सरकार जुर्माना म रियायत देहे म करत हे विचार। पूर्व विधायक अमित जोगी अस्पताल ले होइस डिस्चार्ज। अस्पताल ले डिस्चार्ज होए के बाद अमित जोगी ला कड़ा सुरक्षा के बीच भेजे गए हे जेल। डिस्चार्ज होए के बाद जोगी मीडिया ले कहिस कि ओहा नइ दे हे कोनो गलत जानकारी। प्रदेश भर के विद्यामितान शिक्षक मन नियमितीकरण के मांग ला लेके राजधानी म करिन धरना प्रदर्शन। बूढ़ा तालाब के आघू धरना प्रदर्शन म प्रदर्शनकारी मन जन घोषणा पत्र अउ कैबिनेट के बैठक म लेहे गए निर्णय अनुसार विद्यामितान शिक्षक मन ला जॉब सिक्योरिटी देहे बर आवाज करिन बुलंद। प्रदेश कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया रायपुर ले जगदलपुर बर हो गए हे रवाना। कांग्रेस के आयोजित बैठक म होही शामिल। चित्रकूट कार्यकर्ता सम्मेलन जगदलपुर म ही आयोजित। एकर अलावा चित्रकूट उपचुनाव ल लेके प्रत्याशी चयन म घलो करे जाही चर्चा। भारतीय रेलवे द्वारा स्वच्छ रेल स्वच्छ भारत के तहत होवत हे स्वच्छता पखवाड़ा के आयोजन। 16 सितंबर ले 30 सितंबर तक दक्षिण पूर्व मध्य रेलवे द्वारा रायपुर मंडल के जम्मो स्टेशन अउ गाड़ी मन म प्रत्येक दिवस के थीम के अनुसार कई कार्यक्रम के करे जाही आयोजन। बीते दिन रायपुर पुलिस तेंदुआ के दू सावक मन के संग मोहम्मद सबीर अली अउ राकेश निषाद ला करिस गिरफ्तार। अब ए मामला म होए हे अहम खुलासा। दुनों सावक उद्दंती अभ्यारण्य के हवय, जेला जंगल ले निकाल के बेचे गए रहिस। भाजपा के बदलापुर के आरोप म शैलेश नितिन त्रिवेदी कहिस, 164 के बयान म होए ले भ्रष्टाचार म संलिप्त नेता मन के फूल गए हे हाथ पांव। इंद्राणी मुखर्जी के बयान म पूर्व केंद्रीय मंत्री पी चिदम्बरम ला गिरफ्तार करे वाला भाजपा ला अंतागढ़ अउ नान मामला म बदलापुर कहे के घलो नइ हे कोई नैतिक अधिकार। दुर्ग म प्रशासनिक दृष्टिकोण ले 22 निरीक्षक मन के कर दे गए हे तबादला आदेश जारी। पुलिस अधीक्षक प्रखर पांडे के हस्ताक्षरित ये आदेश होए हे जारी। छत्तीसगढ़ के सबले बड़े पावर प्लांट म एक केएसके पावर प्लांट म लग गए हे तारा। प्लांट म तारा लगे के संग एक झटका म ही 3500 कर्मचारी हो गए हे बेरोजगार। अकलतरा विधानसभा के अकलतरा बिलासपुर मार्ग म स्थित पावर प्लांट के बाहिर बेरोजगार होत ही कर्मचारी मन करत हे प्रदर्शन। कांकेर जिला मुख्यालय ले 150 किलोमीटर दूर स्थित सितरम क्षेत्र के गांव म बरसा के महीना म चार लइका के इलाज के अभाव म हो गए हे मौत। अब जाके स्वास्थ्य विभाग जागे हे अउ पखांजूर ले स्वास्थ्य टीम नाव ले नदिया पार करके पहुंचिस सितरम। गांव म स्वास्थ्य विभाग द्वारा लगाए गए हे अब शिविर। राजनांदगांव शहर के पिंजरापोल म स्थित गौठान के छत गिरे ले कई गाय अउ बछरू मन हो गए हे घायल। घटना के बाद भी जर्जर हालत म असुरक्षित हे गौठान। राजधानी म 20 ले 22 तारीख तक आयोजित करे जाही अंतर्राष्ट्रीय क्रेता विक्रेता सम्मेलन के आयोजन। 16 देश के खरीदार राज्य के प्रमुख उत्पाद ले होही परिचित, स्थानीय उत्पाद ला ग्लोबल मार्केट मिले के रही संभावना। सड़क दुर्घटना म घायल मन के मदद करइया लोगन के पुलिस द्वारा करे गइस सम्मान। जल संसाधन के प्रार्थना भवन म कार्यक्रम करके देहे गइस गुड सेमेरिटन सम्मान। रेलवे अपन सुरक्षा जवान मन बर जारी करिस नवा गाइडलाइन। नवा नियम के मुताबिक अब रेलवे पुलिसकर्मी वर्दी पहिर के नइ कर सकही सोशल मीडिया के इस्तेमाल। बालोद जिला पाइस एक अउ उपलब्धि। प्रधानमंत्री के महत्वाकांक्षी जल शक्ति अभियान म गुरूर ब्लॉक के बदौलत ऑल इंडिया रैंकिंग म बालोद जिला ला मिलिस सातवां स्थान। बिलासपुर कटघोरा रोड के स्थिति हे एकदम खराब। आए दिन होवत हे हादसा, आम नागरिक मन होवत हे हलाकान। सरकार नइ लेवत हे कोनो सुध, कछुआ चाल के सड़क निर्माण ले लोगन म हे आक्रोश। विश्वकर्मा जयंती के अवसर म जगह-जगह बिराजिन देवशिल्पी भगवान विश्वकर्मा, लोगन भक्ति भाव के संग करिन पूजा। न्यूज़ 36 ऑफिस म घलो मनाए गइस विश्वकर्मा जयंती। न्यूज़ 36 परिवार करिस भगवान विश्वकर्मा के पूजन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के 68 बछर पूरा होए म 68 लोगन कांकेर म करिन रक्तदान। भाजपा जिला मोर्चा ह करिस रक्तदान कार्यक्रम के आयोजन। एके दिन प्रदेश के तीन सबले बड़का प्लांट मन ले आइस बड़का कार्रवाई के खबर। भिलाई निगम बीएसपी ला संपत्ति कुर्क करे बर जारी करिस नोटिस। नियम ला ताक म रख के कोयला खनन के मामला म बालको के चोटिया खदान ला करे गइस बंद। त सबले बड़े केएसके महानदी पावर प्लांट म 3500 मजदूर के करे गइस छटनी। गुसियाए मजदूर मन द्वारा प्लांट म लगाए गइस तारा। कांकेर म रेत उत्खनन पट्टा नीलामी के टेंडर अचानक होइस निरस्त। कलेक्टर खनिज शाखा ले जारी आदेश के अनुसार म होइस निरस्त। रेत नीलामी बर निविदा खोले जाय के तिथि म निविदा निरस्त होय ले बाहिर ले आए सैकड़ों लोगन होइस परेशान। कतको झन निविदा म गड़बड़ी होय के जताए हे आशंका। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।